સોયાબીન ઓઇલ અને વેજીટેબલ ઓઇલ મિક્સ કરી શુદ્ધ ઘી હાથ ધરી છે સુરતમાં નકલી ચીજવસ્તુઓની ભરમાર યથાવત જોવા મળી છે સુરતમાંથી ફરી એક વખત નકલી ઘીનો જથ્થો ઝડપાયો છે શુદ્ધ ઘીના નામે નકલી વેચાણ કરતા એક ઈસમની પોલીસે ધરપકડ કરી છે લસકાણા વિસ્તારમાંથી નકલી ઘી બનાવવાનું કારખાનું પોલીસે ઝડપી પાડ્યું છે પોલીસે બાતમીના આધારે લસકાણા વિસ્તારમાં

બે લાખથી વધુનો નો મુદ્દામાલ જપ્ત કરી પોલીસે ઘી બનાવનાર વિરુદ્ધ કાયદેસરની કાર્યવાહી હાથ ધરી છે લસકાણામાં આહિર સમાજની વાડી ખાતે તબેલામાં નકલી ઘી બનાવવાનો કારોબાર ચાલતો હતો છેલ્લા છ મહિનાથી આરોપીઓ નકલી ઘી બનાવતા હતા એકસો પચાસ રૂપિયામાં ઘી તૈયાર થતું હતું અને ત્રણસો રૂપિયામાં કરિયાણાની દુકાન તેમજ અન્ય જગ્યા પર આ ઘી વેચાણ કરવામાં આવતું હતું પોલીસે સ્થળ પરથી નકલી ઘીનું કારખાનું ચલાવતા અલ્પેશ સાંથલિયાની ધરપકડ કરી છે બજારમાં નકલી ઘી સપ્લાય કરી લોકોના આરોગ્ય સાથે ચેડા કેટલા સમયથી આરોપીઓ કરતા હતા તે દિશામાં હાલ પોલીસે તપાસ શરૂ કરી છે

और बाकी घी बनाने का आइसेंस टोटल मिला के दो लाख ग्यारह हज़ार आठ सौ पैंतीस रुपये का मुद्दा माल वहां से बरामद हुआ है ये इनका ऑपरेशन ऐसा था कि ये डुप्लीकेट घी बनाने के लिए जो पाल्मोबीन ऑयल या सोयाबीन ऑयल है उसमें थोड़ा सा ओरिजिनल घी डाल के उसमें घी का आइसेंस डाल के उसको गर्म करते थे और उसको होमोजेनाइज करके फिर मार्केट में करियाने की दुकान और मिठाई के शॉप्स में उसको बेचते थे उनकी कॉस्टिंग पड़ती थी वो डेढ़ सौ रुपये के जैसे पड़ती थी और जो ये मार्केट में बेचते थे तीन सौ साढ़े तीन सौ रुपये में बेचते थे पिछले छह महीने से ये ऑपरेशन ये कर रहे थे और हमें ये बात नहीं मिल तो हमने इसमें रेट किया और इसमें अभी फिलहाल जानवर जो दाखिल करके सारे सैंपल्स को सीज कर लिया गया है और प्रॉपर टेस्टिंग एजेंसी करने के बाद इसका रिपोर्ट जब आएगा उसके बेसिस पे हम उचित इसमें फरियाद दाखिल करेंगे नोटिसेबल बात यह है कि लोग इसको काफी आ, लोग इसको खरीदते हैं और मैं पब्लिक से ये अपील करना चाहता हूँ कि जब भी आपको कोई सामान जो मार्केट रेट जो प्रेविलेंट मार्केट रेट है उससे अगर आपको आधे दाम पे वो चीज़ मिले तो आप उस उसपे सतर्क रहें सजग रहें उसमें लोगों देखें फसाई की लोगों देखें उसका देखें कि वो सही जगह से वो बन रही है कि नहीं बन रही है क्योंकि ये ह्यूमन हेल्थ को बहुत बुरी तरह से इम्पेक्ट करता है जो भी एडल्ट्रेटेड प्रोडक्ट है इससे आपके हार्ट अटैक या स्ट्रोक्स के चांसेस बढ़ जाते हैं बैड कोलेस्ट्रॉल इसमें इंक्रीज होता है लिक्विड प्रोफाइल जो आपका डीरेन होता है नोजिया वॉमिटिंग स्ट्रेस इस जैसे बीमारियों को भी आपने आ सकता है तो इसीलिए आप इसमें सतर्क रहें कि डुप्लीकेट bureau report h24 news surat